ओढ़निया चाटा कार ओढ़नी ओढ़ल हवानी काजल राघवानी अमर पाली के पीछे छोड़ल बानी ओही रे ओढ़नी अमर तीन जिला के कोड़ल बानी आरा छापर रौरी कटिहार ओढ़नी ओढ़ल हवानी लाल की ओढ़निया चाटा कार ओढ़नी ओढ़ल बानी आदिशक्ति फिल्म की प्रस्तुति। आवे लगनी लाई बजब से हम तो फेसबुक के सबके नजर पड़ल हमारा से कसिलुक पे आवे लगनी लाई बजब से हम तो फेसबुक के सबके नजर पड़ल हमारा से कसिलुक पे टाइम दिन बक्सर बलिया से हम हवा मोड़ल बानी टाइम दिन बक्सर बलिया से हम हवा मोड़ल बानी गोरखपुर के